माध्यम ती चितरंजन दादस गही बाचस कि ओना मोख़ा, अहड़ा इंजोर मोख़ा तुक्के अहड़ा इंजोर मोख़ा, अरखी झरा ओना तुक्के अरखी झरा ओना मोख़ा, चाला काला मा चिनर, एड़पा नू अम्मे तुन्दा बाचस, मानी कत्था हिको, एड़पा नू अम्मे तुन्दा हेलरकन बिरस्पत उल्ला, तो मानी कत्था हिको कि एकदम दवले लग्गा ही राजिया काया गे एकदम। मल दव चीज हुरमी तरकुटी मंजा केरा और पूजा नना बल्ला लक्कन, बस इमदम बआ लक्कन कि हे धरती चाला आयो, निंग्है सदा धरम बेला जोड़गा चोन्हा शांति चिअय। बस इमदम बआ किरिन पूजा पाठ नना हेलरकन, खेड्डे ख़ेक्खा नू उजआ लगिया आद हुरमी तरकुटी मंजा केरा। मंडी ओना लक्कन आद हूँ दव कुना मा पचआ लगिया, दवाई मोख़ा लक्कन आद हूँ सूट मा नना लगिया, लेकिन अल्लम ती दवाई मोख़ना भी बंद मंजा केरा और जिया काया एकदम बढ़िया लग्गा हेलरा। और सही बात हिको, नम्है आयो बाबा जनम करम गा चिच्चर, लेकिन मल तिंकर अचर कि एकासे बआ किरी धरती नू अम्मे तुन्दना चाही, एन्दरा ने एन्दरा बआ किरी अरगना चाही। तो अन्नेम बआ किरी धरती नमा गे हुरमी ख़क्खरी, धरती तिम रोजगार मनी। तो जैसे कि चितरंजन दादस अन्नेम बाचस, अन्ने लेखाम पूजा नंजकम, फिर अदी ही बाद नू जिया नू बरआ लगिया बहुत तरह की सोच भोग। आ धीरे धीरे एकदम, मतलब, एंगा गे एन्दर ननोन होले एन्दर मनो बढ़िया से, मतलब, सोचआ लक्कन अन्ने लेखाम एकदम यूट्यूब खोलआ लक्कन और आसिम बरआ लगियस तेंगा। तो आसिम एन्दर बओय धरती चाला आयोन गरगन एरा, लेकिन जेतना भी इसन बरचका रअनर और ओन्टे ड्रेस अतका रअनर अइय्या आर मइय्याँ एंगा गे चाला आयो इथरई और एंग्है जिया कायन आरिम शांति चिअनर और एंगा गे दवले लग्गी और एकदम बआ किरी, मतलब, जेतना भी नमा रअदत, नैनी, गुतनी, भाई, बंधु, होरमत मिली जुली के नम कुँड़ुख़ आलत होरमत देश विदेश नू भी रअनर आर नमा गे हूँ पूजा पाठ नन्नर और नमा गे हूँ गोहरारनर, नमा हूँ बिनती नन्दत, तो आर गे हूँ नमा गे बिनती प्रार्थना ननोत और आर भी नन्नर, नमा भी ननोत, तो होरमत नाम ननोत आर कोड़े रओ, तो हाँ, कोड़े आर भी अपन ड्यूटी ननोत, हाँ, अपन ड्यूटी ननोर अन्ने लेखा लग्गी और अदगे दी बहुत तिंकी दई, निंग्है परिचय तिंगा चिआ खाली। एंग्है नामे सुनीता तिर्की, एंग्है पद्दा पकरियो कोड़ा टोली, चान्हो। अच्छा, दई, बहुत सुंदर हनी बात की। एकदम बआ किरी होरमारिन जय धर्मेस। अच्छा, सीतामणि दई, हनी नीम चिगरी पद्दा ता रअदर लेकिन इसन चान्हो नू एड़पा कमचकर इया पूजा नन्ता गे मन मिक्कर हनी अना की चितरंजन दादस बरचका रअदस तो निमा गे जिया नू एकाने लग्गिया जे निमा गे मतलब इन्ने शहर जगह नू भी एड़पा कमआ की सरना झंडा गड़ा गे निमा जिया नू निमा लग्गिया? ऐसे एम बहुत मतलब एन्ने हनी यूट्यूब के माध्यम ते एरा लक्कम, पहले गा बल्ला लक्कम, लेकिन जैसे जैसे दादा तेंगा हेलरस और एम अख़आ हेलरकम, तो से अन्ने अन्ने में एम काला भी हेलरकम, मनी एन्ने सभा बिनती गुट्ठी कुछ कत्था अख़ोम, अपन धरम गही बारे नू अख़ोम, बआ बआ काला हेलरकम, कालम कालम एम्है जिया अक्कुन इवंदा दव मंजा केरा कि एम्है जिया एकअम बाकी भी जब भी खाली रई, चाहे मा रई, हुरमी बारी आयो गही नामे दिम बरई, धर्मे बाबस गही दिम नामे बरई। और ई मइय्याँ गर हूँ हुरमी बेड़ा कानर पूजा पाठ नन्नर धरम आयो गर रअनर आर गने हूँ कानर। तो ईर बअनर कि हुरमी गुसन विधि विधान से झंडा गाड़नर, एन्ने लेखा गा एम बलदम। तो काला काला कु बहुत सारा जानकारी भी ख़क्खरा। तो ई मइय्याँ गही सोच रहचा कि एन हूँ धरम भाई बगरिन मेख़ा की एंग्है एड़पा नू विधि विधान ती झंडा गाड़ओन और चाला आयोन और धरम बाबासिन सेवा नना लगेन, अन्नेम नन्ते रओन ताकि एंग्है एड़पा पल्ली और पार परिवार ख़द्द ख़र्रा होरमय सुख शांति रओ और दव लेकुन होरमय रओर। ई सोचआ कि इन्ना होरमारिन मेख़ा की इसन। बाबू। अच्छा, अच्छा, बाबू। नीन चाला आयो नू सेवा नना लगदी, कै साल ती सेवा नना लगदी नी? एन तो बकुला मल मंजकी रई, अन्नु भी मंजा केरा करीब करीब 10-12 साल। अच्छा, तो बाल बच्चा ख़द्दर पढ़ाई लिखाई एकाने नना लगनर? एंग्है, हाँ, एन्देर बओन कि मतलब पहले बढ़िया लाइन नू रअनर मला? हाँ, मतलब पहले तो इस धर्म के बारे नू खुद एंगा जानकारी मा रहचा। जैसे बाबा गर, एम्है बाबा गर रहचर आर पूजा पाठ नना लियर, जैसे खद्दी बरओ, करम बरओ, होले हन्नी सबसे पहले आर गे हन्नी तीन ठो एन्देर बओय हन्नी सखुआ खानू। हाँ, हाँ, हाँ। असमा गुट्ठिन चिआ लगियर तेन बाबासिन मेना लक्कन कि ए बा नीन एन्ने एन्ने नन्दय, फिर डंडा भी एम्है बाबस काटदस, महतो सिकदस। तो एन आस गे हुरमिन एरा लक्कन के एकासे एकासे नन्दस बआ की, लेकिन तब रई कि अच्छा, एन्ने रई दई, हनी अब नाम झंडा गड़ी तरा कालोत, तो आर पुरखा ता जे नम्है जे हनी पूर्वजर गे चिआ लगियर परब त्योहार नू, जे नाम मंडी गुट्ठी मा खोलदत। हाँ, मंडी खोलदत, आद डंडा कटना नम्है तो रहचा दिम, लेकिन नम्है चाला आयो सेवा नाम साल भर नू खाली खद्दी नू नना लक्कत। लेकिन अब हर बिफे नना लगदत। हर बिफे नना। हाँ, तो ईद अच्छा हिके मला? बहुत अच्छा हिके, एन तो रोज दिना एमदन, रोज दिना आयो गे एन दू टिप्पा अम्म चिअदन, जब तक एम मा एमदन नन्दन, आ गूटी एन तो अम्म गे पानी हूँ मा नन्दन। और हन्नी एम एड़पा नू ओन्टा एम्है हन्नी मइय्याँ तम्बस गने बाचस कि बिफे उल्ला ख़द्द ख़र्रर जब तक अम्म मल तुन्दोर, आर गे नाश्ता मल्ला चिअना। तो बहुत अच्छा। तो सबसे पहले चोआ कि एकदम जल्दी जल्दी काम, होरमर गही काम खटका रई, जल्दी जल्दी काम नना बिफे है, तो बिफे है तो आज हम लोग को पानी ढालना है। तो एन बअन कि होरमर गे स्कूल गुट्ठी काना रई, से ले नीम जितना जल्दी एमआ, अवंदा जल्दी निमा गे पूजा नना, चाला आयो गे नीम दू टिप्पा अम्म चिआ, अंतली नीम नाश्ता नना के अपन अपन काम नू चल कला। तले इन्ना होरमा ख़द्द ख़र्रर और एम्है मइय्याँ तम्बस भी पहले ख़द्दर ननर की चइल कानर, तले एम ख़ोख़ा अपन पूजा नन्दम। और अगर मइय्याँ तम्बस भी ड्यूटी काना रई, तो आस भी। बहुत सुंदर पिंकी। तो या निमन ई बआ बेद्दन, ई बआ बेद्दन कि या पूजा नना गे कोई ज्यादा हन्नी मल्ला, खाली एन्दरा भी मल्ला। तीन टिप्पा अम्म तुन्दना रई और चाला धर्मेसिन खाली गोहराना चिअना रई कि भाई, एम निंगा नुम अख़दम और नीन निंगा नामे करू, अम्म तुन्दा लगदम, नीम हुरमी रक्षा नना। अरे, ई भी बअदन कि नम्है आलर जब कोड़े रअनर, अब की नेकन हूँ मल गोहरारनर। चाला आयो ना धर्मे बाबासिन नेकन हूँ मल गोहरारनर, लेकिन तनी सुन जिया नेकअम से लग्गी, होले तसे गोहरारआ हेलरनर, लेकिन एन होरमारिन एहिम बओन कि चाहे सुखे रई, चाहे दुखे रई। सुखे रई, चाहे दुखे रई, इन्द्रिम बेड़ा भी रई, लेकिन चाला आयोन और धरम बाबासिन गोहरारनन मल अम्बना चाही। आस एकअम तरती भी आस हुरमी दाना पानी पुरबआलदस, आस पुरबओस दिम और मदद ननोस दिम। अच्छा, हाँ, दगे, दगे, हाँ, बहुत सुंदर है। नीन ई बात गुट्ठी पिंकी दीजिए, बहुत बहुत धन्यवाद नन्दन। और निंग्है बातन मेना की होरमर ताली खड़का लगनर, इदिन भी एन वीडियो के माध्यम से सुर एदा लगदन। दगे तब अब नाम कालोत अगला झंडा गड़ी गे ना। हाँ, दगे बहुत बहुत धन्यवाद सुखराम भगत यूट्यूब चैनल पर से।